Honorable Goa Bench of Mumbai High Court has passed a good order of checks in favor of the stakeholders of Goa. So it is accepted by all the stakeholders, including all the Goan people who are educated and unemployed and who do their employment on the beach. त्याच्या बरोबर डेक बेड ओनर्सूय आहा, त्याच्या बरोबर सगळे वॉटर स्पोर्ट्स आहा, म्हणजे खूप जाण ऑपरेटर्स आहेत वेगवेगळे. आपण ओन सेल्फ एम्प्लॉयड जाल्ले आसले आनी खंय तरी ते ऑर्डरीचेर फाटीं उरलेले. आमी आतां रिक्वेस्ट केला चीफ मिनिस्टराक आनी ट्युरिझम मिनिस्टराक आयच्या कॅबिनेटीन की ही एक्सपेडायट करची म्हणून पॉलिसी जी डेट्स दिल्या पळय त्यो 10 क्लियर डेज लागता ताका, ते एक्सपेडायट करची म्हणून आनी बेगींतले बेगीन जी डेट फुडें आहा पळय ती आरो हाडची म्हणून इतलें आमी सांगलां. बिकॉज ऑलरेडी द चार्टर्स हॅव लँडेड. जे चार्टर गोंयान येयल्ले आहा तांकां डेक बेड बिचार ना न्हिदपाक, सो दे हॅव टू स्लीप ऑन द ग्रावंड. सो आमी रिक्वेस्ट केला हें जर तर बेगीन करीत जाल्यार एटलीस्ट दे वील गेट अ डेक बेड बाय नेक्स्ट 7-8 days. केन्ना मेरेन कंप्लीट एक्सपेडायट कितें तरी 22 तारीख कितें डेट आहा हे आहा लॉट्स. सो दॅट वॉज शेड्युल्ड सो फार बिकॉज ऑफ द हायकोर्ट पेंडींग डिसिजन. सो हायकोर्टान डिसिजन दिलें की यू कॅन कंटिन्यू विथ द शेक पॉलिसी. सो वी हॅव सेड दॅट यू कॅन प्रिपोन इट. सो रिक्वेस्ट केला आमी डिपार्टमेंटाक, CMनूय सांगला आपण उलयता म्हणून. So hopefully it will be done in the interest of the local people who are depending on these shacks and deck beds. Is there any issue that government is facing other than CR that आता कोर्टान तुमकां decision दिला, or as far as check issue is concerned? There is no other problem. Only as per the NGT order, CZMP map येवंक ना म्हणून हे प्रॉब्लेम जालो. CZMP map बेगींतल्या बेगीन हाडचे म्हणून हायकोर्टानूय सांगलां. So तेचेरूय government is working continuously on that. The department of GCZMA is continuously in touch with all the panchayats to get their maps ready to be submitted, and they will forward it to NCSM in Chennai to bring out the draft plan. Only after draft plan comes, there will be public hearing and finally it will go as a final plan. Check allotment has got nothing to do with this CZMP map. But High Court only has said you expedite it, and it is government is duty bound to expedite this, especially GCZMA, which is autonomous body. You have also asked the same to do expedite. आम्ही सांगला CMन की खूप तेप जालो आतां 2011 टी 2019 CZMP मॅप येवपाक इतलो टायम लागना म्हणून खंय तरी आमी फाटीं उरले बेगीन करुया. आनी CMन एनवायरमेंट मिनिस्टर जो आतांच जाल्लो आहा निलेश काब्राल तेणेंय सांगलां आपण एक्सपेडायट करता. बट एट द सेम टायम ऑल पंचायत ऑल्सो आर बींग टेकन इन कॉन्फिडन्स. आमचो इंट्रस्ट मेन कितें एज्युकेटेड अनएम्प्लॉयड यूथ जे आहा तांकां तेंचे जे इयरली 7 म्हयन्यांक जो बिझनस करता ते शेकांचो जावं डेक बेडांचो तो इमिडिएटली जावचो. वी आर ऑन रिकॉर्ड इन द असेंब्ली ऑल्सो आवर डिपार्टमेंट डेट वी वील शिफ्ट फ्रॉम दिस साइड टू द अदर साइड one of the ship first. So the ship owner has agreed. We are almost identified a place. So we will shift that one ship on the other side. Feasibility so by conduct kala. The identification has been done, but there are the reports alo. So once that is done, the file will come to me, and I will also take the file to CM to show him, to keep him in confidence when we are doing this work. You had said that you and the local MLA would go and see, inspection karta. I didn't want to be part of that inspection and along with the local MLA, because we didn't want specially to show places where there are technical experts. We are not technical experts. Technical expert, let them show the place themselves and bring it on paper to us to show the exact location.
and we are waiting for that exact location on paper, and we will immediately inform the owner of the ship to shift his ship over there. Yeah. माझ्याकडे येऊन ना paper. It is only for The day paper comes, we will. Yep. After issuing order, we will show it. It is only for one vessel. एक कोई तो लिख. That location is for Only one boat or For one vessel. at the moment? We will do one thing at a time. We will not have, because there are a lot of UN cries from CCP also. They are little upset, angry. The local MLA of Nenjim also is upset and angry about the decisions we have still not taken. We are on track. Sir, how? We are going to do. How? Sir, how? Port Minister take a belt community belt. Food and See, आम्ही हय चिंतयान ते कोणाचे बेल्टान ना दर्या वो रिवर जो आहा वो रिवरूच आहा. River is not the jurisdiction of any Kalamut constituency, Shiole constituency, or Panjim constituency, or any other constituency, Porvori constituency. Its river is the Mandovi river. So wherever, because there are 5 ships this side, we are shifting one of them. So Ponjesun je 5 dista te 4 dista. But how? River is not likely to be any, but why are you shifting? Why? Because of Babush is. No, it's not Babush. There are. Because of Babush you are shifting. No, we are not shifting only because of Babush. Because there are too many ships in one line on the other side. So we are balancing it. No, but how confident? Yeah. Michael Bob, how confident you are that this thing will be resolved? Because इतले वर्ष झाले casino होता म्हणून थिंगाच आसा. Because government is benefiting in one way. Policy येवपाक जाय म्हणून आम्ही chief minister सांगलेले आहा. Chief minister also is of the opinion that casino policy has to come finally to shift this river casinos on land, because businesses have been established, because investments have been done by these casino owners or whatever it is, by buying those ships. We cannot tell them overnight you close down this. And whoever is making a very big noise, especially I have seen from the Congress side, let me remind them, they were the people instrumental to bring these casino ships in the river Mandovi. And I do not want to put more allegations on anybody. तेंका आमी सांगूंक शकता की बाबा हे आमी करूंक ना, ते तुमी केल्लें. आमी तेंका बंद करूंक जायना, कित्याक जेन्ना गव्हर्नमेंट लायसन दिता कसलो धंदो घालपाक, तो लिगल धंदो म्हणूनच लायसन दिता. तुमी आतां म्हणा नाका की काजिनो इलिगल, आमचे हितून नाका, तुमचे हितून नाका. ते रिवर मांडोवी ना ते थिंगाच आसतले till casino policy comes out and they go at the designated place which the government will decide whether it is MOPA. Once the MOPA work starts, we will designate and we will give that time period of 5 years or 4 years or 6 years for them to take the land there and shift it on ground. कितल्या दिवसांनी कॅसिनो पॉलिसी काढतला तुम्ही? आता जे 6 months extension तिथून मॅनेजमेंट येवपाक जाय अशें म्हणून आमी चीफ मिनिस्टराक सांगला. But chief minister is also of the opinion that MOPA work has to start. See, everything is linked. आमी MPDA चे एरियार, MOPA प्लॅनिंग एंड डेव्हलपमेंट ऑथॉरिटीचे एरियार जो तो कॅजिनो म्हणटा थिंगा पॉलिसी करून थिंगा व्हरपाचें जाल्यार MOPA एअरपोर्टूच नाल्यार थिंगा वचून कितें फायदो? सो एअरपोर्टाचें काम 2021 हय एअरपोर्टाचें काम जावपाक जाय. एअरपोर्टाचें काम स्टार्ट जावपाक जाय आनी तेन्नाच ही पॉलिसी आमी काम चालू जाल्यार पॉलिसी करूंक जाता. म्हणजे आमी जाणा शुअर ओके आफ्टर 2 years or 2.5 years this MOPA airport will be ready, flights will start from there, so that this casino policy, once it is out, they can start relocating themselves over there. Okay. So they know that from today 5 years are there, 5-6 years are there, 7 years are there. So something like this concrete has to come. आमचो पर्सनल डिफरन्सीस विजया कडेन केन्नाच नासले. झगडी म्हणटा ती तेजे कडेन केन्ना नासली. मे बी ही वॉज अपसेट ऑर एंग्री ऑन वेरियस अदर थिंग्स वीच गव्हर्मेंट डिसिजनां जी जाली पळय ती. पूण संसडो हो इश्यू सोंपपाक जाय हें मत म्हाजें आहा. हांव मिनिस्टर जाल्या उपरांत, मिनिस्टर जावच्या पयलीं हांव डायरेक्टर ऑफ वेस्ट मॅनेजमेंट
कॉर्पोरेशन जो आसलो सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट कॉर्पोरेशन तेन्ना आमी ताका सांगलेलें आनी एक्स चीफ मिनिस्टराकूय सांगलेलें तो आमचो चॅरमॅन आहा की सोंसलो आमी ट्रीट करुया म्हणून आनी जो टेंडर तेन्ना प्रोसेस केल्लो आमी घालपाक तेन्ना हांव डायरेक्टर आसलो सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट कॉर्पोरेशनाक करेक्ट सो तेन्नासून जो प्रोसेस स्टार्ट जाला ताका नियरली 1 लॉंग इयर लागले आमचे सगळे जे डम्प्स गोंयांत आहा हे वेस्टाचे डम्प्स ओल्ड लिगसी डम्प्स म्हणटा आमी ताका म्हणजे आदले डम्प्स हो नेवो डम्प ना कोण तरी एक पोस्टर तयार केला सालिगांवच्या कोणे तरी एकलो हुशार मनशान आनी तो एक डम्प दाखयता तो वयर आहा पळय तो आमचो उरला पळय तो डम्प आदलो तो डम्प आमी शिफ्ट केला फ्रॉम कांदोली विलेज जाल्यार विलेज पंचायत कांदोली तांकां येवन लेटर दितले जाय जाल्यार की तो आमी थिंगासून नियरली 2035 ट्रक्स ऑफ ओल्ड वेस्ट untreated waste which was lying in Kandolim village is being shifted in our factory to treat it. So we cannot treat it overnight. Like a machinery लागता. So machinery येवन थिंगा दवरलेले आमी ते आमी ट्रीट करतले. सालिगांवच्या आनी कोणे जे कोण NGO लोक आहा तेणी लोकांक मिसगायड करचे न्हू की आतांचो वेस्ट जो येवन पडलेलो आनी येदो व्हडलो दोंगर जालो म्हणून आतांचो वेस्ट न्हू तो कलंगूटचो वेस्ट आदी जो कलंगूट पंचायत आनी सराउंडिंग पंचायत इन्क्लुडींग सालिगांव पंचायत जी आदी थिंगा व्हरून केन्नाय वेस्ट 3 म्हयन्यांनी एकदां वेस्ट व्हरून गांव साफ करून उडयताले तो वेस्ट आदलो लिगसी वेस्ट वॉज देर नियरली 250,000 cubic meters which we have already treated. Now waste from Kandolim has come over there. There was some little waste remaining of Kalangut. This together waste which is there is already in the tender process. आता टेंडर भायर येयला पळय तितून आहा सगळो ट्रीट जातलो कोणे चिंता करची गरज ना He has offered you a drink. चिंता What it is? करची गरज ना जो वेस्ट सालेगांव प्लांटान आदलो आहा सिंपल लँग्वेजीन उलयता हांव कोंकणी कोणाक समजना इंग्लिशीन सांगता द वेस्ट वीच इज ऑलरेडी देर ऑन द प्लेटो ऑफ कलंगूट नॉट सालिगांव प्लेटो तो जे म्हणटा की आमी हडताल करतले Meeting आपयल्या Saturday. Everybody India is a democratic country. Goa is a democratic state. Everybody is free to protest. Let me remind them that the legacy waste which was there of nearly around Kandoli and Kalangut Mewan more than 350,000 cubic meter जो आसलो तितूनसून आमी 2 लाख सुमार ऑलरेडी ट्रीट केल्लो आहा जो उरला अबाउट 1,80,000 cubic meter जो उरला पळय तो ह्या टेंडरान ट्रीट जावपाक MLA is misguiding आतांचो people. न्हू प्लांट स्टार्ट जावन कांय डेब्रीज हे वेस्ट उरोंक ना प्लांट स्टार्ट जाले काय जे प्लास्टीक वेस्ट आहा ते सिमेंट फॅक्टरीन वयता जो वेट वेस्ट आहा तो ट्रीट जाता Cement factories are accepting all the waste. Of course, they are accepting all our waste. Which लोकांचे आदले कपडे वयता भितर मोचे वयता चेपी वयता बेल्ट वयता बॅगां वयता सगळे वयता They are MLA is accepting misguiding the all- people. And secondly, there are reports that some trucks have been living with some waste out of. that is our waste only. That is the cement. that is factory. the cement factory जे वेस्ट वयता आमचे प्लांटांसून this is the waste which people are sending on daily basis which comes to the factory wet waste gets treated the dry waste which is there gets bailed out into cement factories. So MLA is misguiding the people. I am not putting any allegation on anybody. Let people know what is what. Saturday meeting. Whoever's got a doubt can immediately send me a message on my number and come over there. Don't come one. Come in a group. We will show you what is what. Let us make it very clear की आम्ही जी फॅक्टरी बांधल्या जे आम्ही जी सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट फॅसिलिटी बांधल्या ती कशी चलता ती तुम्ही येऊन पळया तुमच्या दोळ्यान पळया आदलो वेस्ट जो आहा तो तुमकां कळतलो हो आदलो वेस्ट म्हणून 2035 ट्रक्स कांदोलीसून वेस्ट हाडला तो आसा आनी आदलो कलंगूटचो उरला तो आसा उरलेलो आमी सगळो जमनीचेर पावडर करून घातलो आनी तेजेर गार्डन रोयला तेजेर झाडां रोयल्या तेजेर फ्रूट बेरिंग ट्रीज रोयल्या तेजेर वेजिटेबल प्लांट्स रोयल्या एवरीडे आमकां वेजिटेबल्स मेळटा सो लोकांक अशें दिसता की तो डंप आहा पळय तो आतांचो जाल्यार चुकीची गजाल कोण तरी स्प्रेड करता आय डू नॉट हॅव एनी पर्सनल एनिमिटी विथ एनीबडी Okay. We may have political differences, but there is nothing personal. But Sosda has to be cleared. Sosda has to be treated. Sosdajer je adlo legacy waste ha
तो विजय जो तर आमकां हात दिता एकदम बरी गजाल आमी वांगडा रावन तो ट्रीट करता This came up for discussion in the assembly, this cabinet about garbage. No, it was little after the cabinet. We have little bit discussed on this that it has to be done, and I have already spoken to Vijay on this matter in these days only. That we said that I told him I am there. सो तुम्ही उलयला I जो डिपार्टमेंट घेतला हांवें हातीन हो माझे कॉन्स्टिट्युएन्सीचो वेस्ट ट्रीट करपाक न्हू माझे कॉन्स्टिट्युएन्सीन ऑलरेडी फॅक्टरी येयल्ली आहा जी कोणाक दिसता की ही रॉंग फॅक्टरी ही रॉंग वस्त आमी केल्या ते तेंचे ओन प्रॉब्लम हे माझे प्रॉब्लम न्हू हांव स्टेटीचे प्रॉब्लम सॉल्व करता आमचे नॉर्थ गोवा कोस्टल बेल्टाचे प्रॉब्लम सॉल्व केला हांवें आमचे वांगडा 2 मिडियाचे लोक येयल्ले तेणी सगळे कंट्रीचे पयला कशे वेस्ट ट्रीट करतात तसलीच फॅक्टरी आमी हिंगा घातल्या आनी आमी हो वेस्ट ट्रीट करता हे आमी तुमकां गॅरंटी दिवन सांगता आनी आतां आमी परतून वचपाचे आहा आमी आतां परतून वचपाचे आहा इंटरनॅशनली जे एडवान्स टेक्नॉलॉजी आनी येयला ती पळोवपाक कित्याक दुसरो प्लांट जो आमचो येता तितून आमी एडवान्स टेक्नॉलॉजी आमी यूज करूंक शकता तुम्ही विजया कडेन उलयला तर ह्या दिसांनी आमी विजया कडेन जे उलयला ते ओन्ली इन रिस्पेक्ट टू सोंसडो आनी सोंसड्या वयली जी नेक्स्ट मिटींग जातली ती बाब विजय सरदेसाय आसतलो तेच्या वांगडा तेंची ती कॉर्पोरेटर्स जी आहा पळय ती आर्गा म्युनिसिपल कावन्सिलाची ती आमी आपयतले तेंकां वी हॅव टू टेक एवरीबडी इन कॉन्फिडन्स वी डोंट वॉन्ट टू डू एनीथींग हायडींग मागीर तेजो दिगंबर कामत लिडर ऑफ ऑपोजिशन तेका आपयतले रेजिनाल लॉरेन्स तेका आपयतले सो वी वील टेक एवरीबडी अलॉंग आनी थिंगासरले लायक मायंडेड पीपल जे मडगांवचे जे फातोर्डे जे जॉयंट जावंक सोदता इवन कुर्तोरी कॉन्स्टिट्युएन्सी आमी स्पेशली रायाचे जे जॉयंट जावंक सोदता ते मिटिंगेन तेणी जॉयंट जावचे वी वील हॅव दीस मिटींग इन सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट प्लांट इन सालिगांव इन आवर कॉन्फरन्स हॉल वी वील शो देम द प्लांट वन्स अगेन वी वील टेल देम वील आस्क देम वॉट आर देयर आयडियाज तेंकां कसलो प्लांट जाय कित्याक रेमिडिएशन जेन्ना स्टार्ट जातलें फुडल्या म्हयन्यात तितून आमी प्लॅनिंग स्टार्ट करपाक जाय कसलो प्लांट थिंगा येतलो पळय तो